तो मस्त सबो जने अउ मस्त फुल एंजॉय करत हन संगवारी हो, सबो दोस्त मन संग मस्त फुल मस्ती मजाक वाली चलथे हमर मस्ती मजाक होई। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं मस्त फटाफट से तैयार होके गे रहेंव कॉलेज, मतलब सुबेरे गे हूँ कॉलेज, ओकर बाद अभी दोपहर के मस्त आ हूँ। अउ आके सीधा देखो, देख खाना वाना चढ़ा दे रहेंव एती, मतलब दाल चढ़े अउ भात अभी रिहिस, काबर के संगवारी हो कुछ सब्जी नहीं रिहिस ना, ओकर सेती मैं सिर्फ दाल बस बनात हूँ। अब देखो शंकर सुते हे, आज क्लास नहीं आय रहिस हे, सुते रहिस हे। कोई नहीं, कभी कभी होथे। तो चलो संगवारी हो, भूख तो जोर से लगत हे, भात बनी तभी खा लेबो। अइसने होथे आजकल संगवारी हो, परीक्षा के टेंशन के चक्कर में भात दाल साग खाओ, फिर कॉलेज जाओ, फिर आओ, फिर खाना खाओ, फिर कॉलेज जाओ, फिर शाम के आओ, थक हार के चुपचाप सुतो, अइसे रहिथे। तो संगवारी हो, हमर मस्त खाना पीना एक नंबर चुर गे। अब ये देखो, सब दाल भात रोटी सब्जी सब्जी सब्जी, सब दोस्त मन आहे ये देहाती पूरा, तो सबो झन मस्त सब्जी खाना मन लाहे, तो सबो झन मस्त एक साथ मिल के खात हन। तो चलो मस्त खा लेथन अब खाना ला। तो संगवारी हो, अभी हमर क्लास व्लास एक नंबर हो गे मस्त दे गगन भैया। अब हमन अभी हन यूनिवर्सिटी मस्त है, दे शंकर तको हे एती, नवीन भाई तको हे, सब पूरे क्लास से सबो झन निकले यहाँ दे कुढ़ा कन। अब हमन जा रहे हैं वापिस। संगवारी हो, अभी हमन मस्त एकदम रूम आ गेन। काबर हमन बोलत बताऊं, काबर कि हमर संग हे नवीन भैया, गगन भैया, अउ ये दे हमर रूम पार्टनर शंकर दादू। तो मस्त सबो झने अउ मस्त फुल एंजॉय करत हन संगवारी हो, सबो दोस्त मन संग मस्त फुल मस्ती मजाक वाली चलथे हमर मस्ती मजाक। अउ ये दे तबला उबला निकाले हन तो मस्त म्यूजिक वाले हालेलुया हालेलुया करत ही से मन। ये नहीं समझ पा रहे हैं, लेकिन आज हमला अरविंद भैया जो मजा दिस हे, जो मजा दिस हे। आप बताओ, मैं, हाँ, हमारे शंकर भैया को आपके लिए दो शब्द बोलेंगे, बताइए। बोलो भैया। भाई, आज क्या हुआ? बुझी को राख कहते हैं और जली को आग कहते हैं। बुझी को राख कहते हैं और जली को आग कहते हैं। और जो अरविंद भाई बजाए तबला, उसे बाप कहते हैं। उसे सबका बाप कहते हैं। ये। चलो संगवारी हो, मस्त फुल एंजॉय करेन हमन ह। अब हमन, मैं ह जाथों मस्त मार्केट, अउ दोस्त मन शायद मार्केट आहू? आहू ना हो। आहू भैया जी? नहीं जान कहते, लेट हो गए, खाना वाना बनाओ। अच्छा। ये ह कहते भैया, मैं ह तोर संग हमेशा रात के 2 बजे चल भाई, ओके ब्रो। रुको ना, रुको ना, तो हम बनाबो। तो संगवारी, अभी हमन मस्त दोनों झन मार्केट बर निकले हन, मोर दोस्त हन। अउ संगवारी हो, हमन ना, मतलब, आज तुलसी पूजन, तो सब तरफ मस्त फटाका वटाका खुले हे, एक नंबर मस्त मजा आथे, माहौल एक नंबर मस्त हे, सब तरफ लाइटिंग लाइटिंग तक मस्त उजाला उजाला, अउ मजा आथे। आज मजा आ गया बहुत। अउ दोस्त मन घर चले जिन अपन, ओमन रील तो एकदम मस्त मजा आथे जैसे। एक नंबर मस्त संगवारी हो। संगवारी हो, आज तुलसी पूजा रहिस न, तो देखो एती मस्त पूरा गन्ना मन बेचात हे, हाथ दे। एती अउ रहिस खतम हो गे, पूरा सूखा सूखा पतला पतला बाचे। एक झन दोस्त ह लेके आवे कहे रहिस, लेकिन नहीं लेके जाते, काबर कि सब नान नान गन्ना मन हे, जेन अच्छा गन्ना रहिस तेन ह नहीं खाए बर चाहिए रहिस, मतलब पूजा बर नहीं। इसे बोलूँ? हाँ, बोलूँ। लाइटिंग तो देखो संगवारी हो, का जबरदस्त है सही में, दुकान के एक नंबर पूरा। ये देखो तो पूरा लाइट चमचमात हे मस्त। संगवारी हो, आज मार्केट मन तको एकदम पूरा देखो भरे पड़े हे, सही में खतरनाक गोल बाजार है। तो संगवारी हो, देखो तो मार्केट ह तको एकदम मस्त भरे, गोले बाजार रही हो पूरा एकदम मस्त खतरनाक भरे पड़े हे सब। एती सिंघाड़ा विंघाड़ा वाले तो यहाँ तो रोज के चौपाटी असन। देखो गन्ना कचरा कतना अकन, पूरा कचरा, पूरा रोड भर कचरा ही कचरा। तो संगवारी, अभी हमर मस्त साग भाजी लेवा गे, एक नंबर मस्त। अउ देखो, ये तो पूरा गन्ना बेचात हे भाई, ते सब गन्ना मन पकड़े पकड़े, "ले जाओ भाई, ले जाओ भाई, ले जाओ भाई," कहाथे। तो हमर तो मस्त लेवा गे, कोई दिक्कत नहीं। अब हमन जाथन मस्त बस स्टैंड तरफ, चाय वाय पीबो मस्त एक नंबर। कैसे भैया गन्ना? तीन ठन, तीन ठन, तीन ठन। कतना के? 50 के। ओ भाई, चल। 50 के तीन ठन संगवारी हो। अपना मेंटेन में है मुर्गा। वैसे महंगा है 50 में तीन ठन हमर बर। कैसे? हाँ, बहुत महंगा। बहुत महंगा है भाई, एकदम खतरनाक। और एकदम पतला पतला रहिस, ऐसे मोटा रहिस त ले तको डर चल। मस्त। तो संगवारी, अभी हम मस्त बस स्टैंड पहुंच गए हैं, पूरा बस मन है यहाँ एक एक नंबर। तो संगवारी, अभी हम मस्त आ गए होटल। अब इधर हमारे भैया वीडियो देखत हैं, इधर हमारे आगे मस्त समोसा और चाय। हाँ, ये वाली चटनी दे भैया। नहीं, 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 समोसा दे दे, एक और समोसा। तो संगवारी, अभी मस्त नाश्ता पानी एक नंबर हो गए है। अब चलो मस्त चलथन रूम फटाफट से, काबर कि बहुत टाइम के हो गए हमन निकले। वो अभी खाना वाना तो बनाने जाके, तो मस्त फटाफट से रूम चलते सबसे पहले। संगवारी हो, अभी हमन आ गए मस्त मंदिर में। ये देती है पूरा मंदिर, एक नंबर मंदिर के परिसर। देखो, ये पूरा मस्त सजे, एक नंबर मस्त। मंदिर में तको मस्त पूजा वूजा तको चलत हे, मतलब अइसने कोई कोई मन आथे नहीं दर्शन करे बर, तेन मन हे। वो दे तुलसी पूजा तको वहाती चलत हे, हिसकाते। ये दे मस्त पूरा एक नंबर। तो चलो दर्शन वर्शन तको हो गे मस्त, यही मतलब बाहर ले कर लेन, अब सीधा जाबो घर। तो संगवारी हो, अभी मैं मस्त मार्केट से आ गया हूँ, एक नंबर। का का सब्जी लाया हूँ दिखाओ। ये देखो गोभी, मतलब का बोलथे यार, लौकी लाया हूँ, अउ मिर्चा, मुनगा, अउ भाजी बस। सब्जी मन सस्ता रहिस, मस्त, ज्यादा महंगा नहीं रहिस, मस्त फटाक से मिल गया। वही मेर गोल बाजार मिल गया, ओती जाते तो अउ सस्ता मिलतिस। तब बोले, यही मेर जल्दी रहिस ना, त यहीं ला लेथों। जब जल्दी नहीं रहा, त इतवारी बाजार जाए लगथे, त वहाँ लाथों मस्त, आराम से मस्त घूमत घामत, वॉकिंग तक हो जाथे संगवारी हो मस्त। अउ संगवारी हो देखो, गे रहूँ मार्केट, तब बिना कपड़ा चेंज करे गे रहूँ, काबर कि ना जल्दी जल्दी में गे रहूँ ओकरे सेती। तो चलो अब मस्त फटाफट से कपड़ा उपड़ा चेंज कर लेथन। आज मतलब जेठौनी है ना, तो ओकरे सेती संगवारी पूरा तरफ एकदम फाट फूट, फाट फूट, फाट फूट, पूरा फटाका मन फूटत जात हे एकदम। अउ ऐसे कभी कभी अचानक से फूटथे, एकदम चमक जाए लगथे सही में। अउ मस्त आज तुलसी पूजा तक रहिस हे, त इहाँ कहाँ छोटे धाम करबो, त इहाँ नहीं करे हमन ह मस्त। दादी करे रहिस मस्त, ये दे पड़ोस वाले मतलब बाजू में थे तेन ह मस्त देखेन बस अब का। तो संगवारी हो, अभी हम खाना मस्त एक नंबर चुर गे, अउ ये दोनों झन बैठ गे हन मस्त खाना खाए बर। तो ये दे अभी बनात हन मस्त, मतलब बन गे सब्जी वब्जी सब एक नंबर। तो चलो खाना वाना खाते, बनात हन कहाथे मतलब कुछ भी। तो संगवारी हो, अभी हमर मस्त खाना पीना हो गे, अउ संगवारी हो खाना पीना होए के बाद में सीधा कुछ नहीं करो, सीधा सुतेच के काम करथन हमन ह। अउ संगवारी हो, ये देखो हमन यही ल जला के सुतथन, पूरा लाइट वाइट पूरा बंद कर देहन एक नंबर। यही ल बस जलाहन लैंप ला मस्त। अउ ये दे शंकर ह तो सुत के मस्त फोन चलाथे। अउ महू ह संगवारी हो एकदम जोर से नींद लगत रहिस, काबर कि दिन भर थके हूँ संगवारी हो। तो अभी ना पढ़े के मन नहीं करत, नहीं पढ़ो ऐसे कि सोचथों रोज, लेकिन इतना टाइम ना नहीं हो सके संगवारी, एकदम ऐसे आँखी ऐसे ऐसे होत रहिथे, तो नहीं पढ़ो इतना टाइम, कुछ नहीं करो, चुपचाप मस्त एडिटिंग करथों अउ सो जाथों। चलो संगवारी हो, अब करथों मैं मस्ती वाली ब्लॉग ला एडिट। तो संगवारी हो, अभी मोर मस्त ब्लॉग ह एडिट हो गे हे। अउ संगवारी हो, आज जेठौनी के ना पूरा रात में फटाका फोड़ी, का तो नहीं पता, सुतहूँ किथे, लेकिन फटाका वाले मन तो सुते च नहीं दी संगवारी हो। एकदम जोर जोर से फटाका फोड़े जाथे, फोड़े जाथे, फोड़े जाथे, फोड़े जाथे, ढूम ढाम, ढूम ढाम, ढूम ढाम। अच्छा सुते रहे हुए एकदम चमक उठे रहथे, ऐसे करथे मन सही में। कोई नहीं, तो सुते के कोशिश करबो। मोर ब्लॉग तक एकदम मस्त एडिट हो गे संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करथन यहीं पर खत्म। वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। कौशल्या दशरथ के शांति रखे भैया। तो संगवारी हो, अभी मैं मस्त खाना, मतलब बिहारी राम सिया राम।